Hello everyone. Today we will learn about phonic sound of U. आज हम U की ध्वनि की आवाज वाले शब्दों को उच्चारण करना सीखेंगे। SUN sun, BUS bus, GUN gun, HUT hut, JUG jug, TUB tub, PUP pup, DUCK duck। आप इन शब्दों का भी मेरे साथ जोर से बोलते हुए उच्चारण करेंगे। UN on, NUN none, GUN gun, RUN run, BUN bun, FUN fun, UT ut, BUT butt, PUT pot, CUT cut, NUT nut, HUT hut, UG ugh, DUG dug, MUG mug, BUG bug, RUG rug, JUG jug, UP up, CUP cup, SUP sup, TUP tup, PUP pup, GUP gup। आप इन शब्दों का वीडियो को देखते हुए पुनः उच्चारण करके दोहराएंगे। आपको अगर हमारी यह वीडियो अच्छी लगी हो तो इसको लाइक करें, शेयर करें और अगर आप हमारे चैनल पर पहली बार आए हैं तो हमारे चैनल को सब्सक्राइब कर लें। थैंक यू।